अगर आप भी चाहते हैं कि लापालॉप म्यूजिक का हिट ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। म्यूजिक बाय गौरव रोशन। देह जाचे कोहडे लय वैसे जैसे लइका 6 मासे हल्ला लगा के अब देह जाची कोहडे लय वैसे जैसे लइका 6 मासी वैसे के पानी तोड़ सोखी हाँ सोखी ए सोनिया ए में उ कैसे होखी कि सहारा धइले बा खोखी ए राजा ए में उ कैसे होखी के बेरी दम लागे फूल चोली के डोरी ना तहरा से खुले बात माना ना हो चुमा लेवे के बेरी दम लागे फूल चोली के डोरी ना तहरा से खुले जबरी कोडे ल झोंका झोंकी हाँ झोंकी ए सोनिया ए में उ कैसे होखी कि तहरा धइले बा खोखी ए भतरू ए में उ कैसे होखी कि तहरा धइले बा खोखी धइले बा खोखी धइले बा खोखी। म्यूजिक बाय गौरव रोशन। गलेट जोन रहे दोन थप बतमान राइटर रहे में कसे अब ए हाय मान जाना हो कोन गलेट जोन रहे दोन थप बतमान निरंजन में कसे अब गोलू खर्चा चाहे केतनो होखी हाँ होखी ये सोइया ए में उ कैसे होखी कि तहरा धइले बा खोखी करे जा ए में उ कैसे होखी कि तहरा धइले बा खोखी हल्ला लगा के अब देह जाची कोहडे लय वैसे जैसे लइका 6 मासी वैसे के पानी तोड़ सोखी हाँ सोखी ए सोनिया ए में उ कैसे होखी कि तहरा धइले बा खोखी ए राजा ए में उ कैसे होखी कि तहरा धइले बा खोखी छोड़ दो सूत जाना। जयसवाल मूवी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।